नमस्कार दोस्तों, कल असां MA फाइनल पेपर 8 सागर जी पेपर 8 में रखियल नाविल सागर जी संतान जे बारे में पढ़ी रहिया हुआसीं। हीउ हिकु मलयालम भाषा जो बहितरीनु नाविल आहे जंहिंजो लिपियांतर सुंदरी उत्तमचंदाणीअ कयो आहे। इन में कल असां पढ़ी रहिया हुआसीं त जेको चैंपियन ऐं चिकी आहिनि उहे पंहिंजा सपना साकार करण लाइ हिकु नाव ऐं जहाज वठी आया आहिनि ऐं चैंपियन जी क़िस्मत बि ॾाढी सुठी आहे जो जॾहिं जॾहिं पंहिंजी ॿेड़ी खणी समुंड में लहे थो त उनखे ॿियनि जे मुक़ाबले में काफ़ी सुठी ऐं घणी तादाद में मच्छियूं मिलनि थियूं, जंहिंजे करे हुन वटि पैसो सुठो अची वियो आहे। पर समुंड में हिकु अहिड़ो समय बि ईंदो आहे जंहिं वक़्तु समुंड पंहिंजो रुख मटाईंदो आहे ऐं अहिड़े वक़्त में सभु मछुआरा पंहिंजे घर वेही रहंदा आहिनि, समुंड में कोन वेंदा आहिनि ऐं मच्छियूं बि उन्हनि खे कोन मिलंदियूं आहिनि। इहो वक़्तु सभु मछुआरा पंहिंजे घर में ई वेही करे ऐं जेको कुझु जमा पूंजी हूंदी अथनि उन मां ई पंहिंजो गुज़ारो कंदा आहिनि। चैंपियन जेको आहे उन ॾाढो सुठो पैसो कमायो आहे, पर ॿियनि मछुआरनि जी स्थिति ॾाढी ख़राबु थी वेंदी आहे, छो जे त मछुआरनि जी इहा आदत हूंदी आहे त हू कॾहिं बि पैसो बचाईंदा कोन आहिनि। जेको कमाईंदा आहिनि त उहो खाई पी उॾाए छॾींदा आहिनि। इन्हनि जी इन आदत जे करे अहिड़े बुरे वक़्त में इन्हनि खे बुख ऐं फाका सहणा पवंदा आहिनि। पारिवारिक स्थितियूं ख़राबु थी वेंदियूं आहिनि, एतिरे क़दुरु ख़राबु थी वेंदियूं आहिनि जो घणेई ॾींहं उन्हनि जे घर चूल्हो बि कोन ॿरंदो आहे ऐं ज़ालुनि जे बदन ते जेके कपिड़ा पियल हूंदा उहे लीरूं लीरूं थी वेंदा अथनि। ज़ालूं चतियूं लॻाईंदियूं आहिनि त बि पूरत कोन पवंदी अथनि। अहिड़े टाइम में चैंपियन खे वटि थोरो पैसो आहे, आड़े पाड़े जूं ज़ालूं उन खां कर्ज़ु वठण थियूं अचनि, को न को सामान रखी गिरवी रखी उन खां कर्ज़ु वठियो थियूं वञनि, जंहिंसां चैंपियन जी माली स्थिति अञा सुठी थी वञे। चैंपियन खे इन ॻाल्हि जी ॾाढी ख़ुशी थी थिए। हाणे उहो वक़्तु आहे जंहिं वक़्तु समुंड वरी पंहिंजो रुख मटाईंदो ऐं सुठो वक़्तु वरी ईंदो। इन वक़्त खे हू चाकड़ू करे था सघनि। इन वक़्त में समुंड वरी पंहिंजो रुख मटाईंदो आहे ऐं वरी नाऊं जेके आहिनि समुंड में हलणु शुरू थींदियूं आहिनि ऐं मछुआरनि खे काफ़ी तादाद में मच्छियूं पिणु मिलंदियूं आहिनि। उन्हनि जो वंड उन्हनि जो जेको रोज़गारु आहे वरी शुरू थींदो आहे ऐं इन लाइ सभु मछुआरा तयारु आहिनि ऐं सभु सुठा सपना संजोए रहिया आहिनि त वरी उहो सुठो समय ईंदो जंहिं वक़्तु असां समुंड में लहंदासीं ऐं मच्छियूं पकिड़े ईंदासीं, वरी असांखे पैसा मिलंदा, असां पंहिंजे ॿारनि जूं परिवार जूं ज़रूरतूं पूरियूं करे सघंदासीं, ज़ालुनि खे सुठा सुहिणा वस्त्र कपिड़ा ख़रीद करे ॾेई सघंदासीं। इन्हनि सुठनि सपननि खे संजोए करे सभु मछुआरा पंहिंजूं फाटल नावनि खे फाटल ॼाणुनि खे उन्हनि खे ठीकु था कनि ऐं सुठे वक़्त जो इंतज़ारु करे रहिया आहिनि। समुंड वरी पंहिंजो रुख मटाए थो ऐं सुठो वक़्तु अचे थो। वरी सभु मछुआरा पंहिंजो नाव खणी समुंड में लहनि था ऐं अॻे वांगुरु सभिनी खे ॾाढो सुठो मच्छियूं मिलनि थियूं। सभु उहे मच्छियूं खणी करे जेको आहे समुंड जे किनारे ते अचनि था ऐं उहे मच्छियूं विकिणे करे सुठो पैसो कमाए रहिया आहिनि। चैंपियन वरी पंहिंजी नाव में चढ़ी समुंड जे विच में वञे थो ऐं ॿियनि मछुआरनि खां वधीक हर बार वांगुरु मच्छियूं खणी थो अचे ऐं उहे मच्छियूं विकिणे करे वधीक माल कमाए रहियो आहे। उहो समय अहिड़ो सुठो समय आहे जंहिं समय समुंड जे किनारे ते ॼण हिकु नओं ई मंज़रु ॾिसण में ईंदो आहे। नवां दुकान खुली वेंदा आहिनि, टेलरिंग जा, कपिड़नि जा, खाधे पीते जा, होटलूं पिणु खुली वेंदियूं आहिनि। सभु ॼणा आहिनि जेके उहे उन्हनि होटलुनि में कपिड़ा वञी रोटियूं खाईंदा आहिनि, कपिड़ा ख़रीद कंदा आहिनि नवां। इन तरह समुंड जे किनारे जो नज़ारो ई ॾिसण जोॻो हूंदो आहे। हाणे चैंपियन जेको आहे उहो अञा वधीक पैसो कमाए रहियो आहे। चैंपियन जंहिंखे
पैसा उधार ॾिना आहिनि उहो वरी चैंपियन खां उधार वठण लाइ अचे थो। हाणे चैंपियन उनखे उधार ॾींदे मना त कोन थो करेसि, पर हिबक ॾेखारे रहियो आहे। त हू पुछेसि थो भई हाणे अहिड़ो छा थी वियो आहे? त चैंपियन उनखे चवेसि थो त तोखे कुझु गिरवी रखिणो पवंदो, तंहिंखां पोइ मां तोखे उधार ॾींदुसि। तंहिं ते उहो उनखां चीनी ॿेड़ी गिरवी रखाए थो छॾेसि। हाणे चैंपियन ॾाढो ख़ुशि आहे त उन वटि हिक खां ॿ ॿेड़ियूं थी वियूं आहिनि। पर ॿिए तरफ़ परी कुटीअ जंहिं चैंपियन खे ॼार ऐं नाव ख़रीद करण लाइ पैसा ॾिना हुआ, उनजी स्थिति ॾाढी ख़राबु थी रही आहे। उनजी जेकी स्थिति आहे ॾाढी चिंता जोगी आहे। उन वटि पैसा कोन अथसि जो हू मच्छियूं वठी करे वापारु करे सघे। पर हू पंहिंजे प्रयास सां थोरो घणो पैसो इकठो करे उधार वठी वरी वापारु शुरू थो करे। पर कुदरत का अहिड़ी जो वापार में वरी तब्दीली थी अचे ऐं बरसाति शुरू थी वञे। बरसाति शुरू थियण खां सभिनी जी स्थिति वरी ख़राबु थी वञे। सुकल मच्छियूं ख़राबु थी वञनि, उहे एतिरी बांस थी करे वञनि जो उन्हनि खे पूरे छॾण में ई भलाई आहे। इन करे परी कुटीअ खे वरी वापार में घाटो थी रहियो आहे। हाणे चैंपियन ॿिए तरफ़ चैंपियन जेको आहे रोज़ समुंड में पंहिंजी नाव खणी थो वञे ऐं उनखे ॾाढो सुठो फ़ाइदो थिएसि थो, ॾाढी सुठी तादाद में मच्छियूं मिलनिसि थियूं। हिकु ॾींहुं हुनजी नाव सां गॾु गॾु हिकु छोकिरो, हिकु नींगर बि नाव हलाए रहियो आहे, जेको उनजी रफ़्तार सां गॾु रफ़्तार मिलाए रहियो आहे, जंहिंजो नालो पलनी हिन में ॿुधायो वियो आहे। उहो हिकु नंढिड़ो छोकिरो आहे जेको चैंपियन वांगुरु ई ॾाढो महिनती ऐं सुठो आहे। पर उन छोकिरे जा माउ पीउ कोन अथसि। उहो हिकु अनाथ ॿारु आहे, पर पंहिंजी महिनत सां ॾाढो सुठो कमु करे रहियो आहे ऐं चैंपियन वांगुरु ई ॾाढियूं सुठियूं तादाद में मच्छियूं पकिड़े ईंदो आहे। ऐं वरी पिणु इहो ॾिसी करे चैंपियन खे हिकु वीचार थो अचे, छो न पंहिंजी धीअ करोतमा जो विहांउ हिन छोकिरे सां कराए छॾिजे। इन बाबति हू छोकिरे खे घरु घुराएसि थो ऐं उनजी मानी मोकिलाएसि थो। उनखे ॾाढी सुठी मानी खाराए थी वञे। उनजे जेकी पसंदि जी भाॼी आहे उहा ई ठाही थी वञे। चिकी उनखां सुवाल जवाब, हिकु माउ थियण जो फ़र्ज़ु अदा कंदे सभु सुवाल जवाब पुछी रही आहे त तूं कंहिंजो ॿारु आहीं, तुंहिंजे माउ पीउ जो नालो छा आहे, तूं किथे रहंदो आहीं? त हू ॿुधाएसि थो त मां हिकु अनाथ ॿारु आहियां, मुंहिंजा माउ पीउ केरु आहिनि मूंखे पतो न आहे। पोइ पुछेसि थी तुंहिंजी उमिरि छा आहे? त चएसि थो मूंखे पतो न आहे मुंहिंजी उमिरि छा आहे। इहे सुवाल जवाबनि ते चिकी थोरो उदास बि थी थिए, पर चैंपियन जेको आहे उहो छोकिरे जे मथां ॾाढो महिरबानी आहे। उनखे उहो छोकिरो ॾाढो वणी रहियो आहे। चवेसि थो त अहिड़ो होनहारु छोकिरो आहे जेको ॾाढो महिनती बि आहे ऐं होनहारु बि आहे, त असां पंहिंजी धीअ जी शादी इन सां ई कराईंदासीं। अॼु एसि ताईं पढ़ंदासीं, सुभाणे अॻिते। महिरबानी, धन्यवाद।